वो भी कुंडा भी ठीक कोनी। के करण लाग रही है? थोड़े जौ सुखाए सैं, इनमें थोड़े गेहूं और चने मिला के पीसूंगी। अच्छा, ले, यो तो बढ़िया कर लिया। पहले न्यू कहा करदे ना आदमी, खा ले गोचनी, और गोचनी हो जाएगी। ये एकली गेहूं खा खा के ना चर्बी बधण लगी लोगां की। हाँ। तळै खात, ऊपर खात, हाँ। पहले तो खेतां आली गेरा करते ना खात या, गोबर आली, कुरड़ी आली। आजकल या के नाम है, यूरिया, इसी आई बैगन की जड़ कि मैं तो आच्छा कोनी लागण दे। आपां नै कोनी गेरणी। कित जा रहा था? मैं कित जा रहा, फुल्ला कानी जा रहा था। के हो गया फुल्ला के? वो फुल्ला की छोरी हरियाणा पुलिस में लाग गई, ब्याह पाछे। अच्छा? हाँ। फुल्ला की छोरी की तो खबर सै, अर अपणे आली तो रे कदे फोन भी कोनी करे नी। कै दिन हो गए ब्याह नै, तू पूछा है राजी सै, खुशी सै? तू राजी खुशी तो ब्याह दी थी, राजी खुशी तो होएगी, तैं बात कर दी होगी उसके गेले। मैं तो बात करूं तो सूं, हाँ। पर वा 2 मिनट बात करे फेर काट दे, 2 मिनट बात करे फेर मिलाऊं, मेरा बेचैनी हो जा, फेर मिलाऊं, वा फेर काट दे। मेरा न्यू समझ में ना आती, कदे छोरी दुखी हो सै ना। ओहो, तेरी ये छोरी दुखी सै, और के दुनिया में छोरी सै किसे की? वो तो राज रचै है। अरे बावलती, काम घर में एकली के ऊपर पड़ रहा है। आई समझ में? जित फोन करा हुआ, 2 मिनट में जित बात काट दे है। एक बात तो सै स्याणा, छोरी लागी है फुल्ले की, बिचल रहा तू सै। वा छोरी बात ना काटदी। हाँ। मेरी तो बात सुण ले सै, अर फेर पाछै फोन काट दे है, न्यू कह दे है, 2 मिनट पाछै करूंगी। अर फेर मैं बाट देख के 2 घंटा मिलाऊं, फेर न्यू कह दे, माँ, 2 मिनट पाछै फेर करूंगी। एक बात बताऊं, मन्नै मेरी छोरी बावली लाग्या करती, मेरी छोरी वाकई में स्याणी सै। तू बार बार फोन ना करया कर, तू फोन करेगी ना तो तड़कै नू कहेंगे कि भाई माँ फोन करया करती, जित म्हारा घर में तकरार होगी सै। जब आ एक बार न्यू बता दे ना राजी खुशी की, तो मेरा पेटा भर जा। मैं माँ सूं स्याणा। अरे तो माँ सै तू, तन्नै न्यू बेरा तेरी छोरी राजी सै ने, फोन काट दे है तो राजी खुशी में काट दी होगी, बिगाड़ के तो कोनी काट दी, तन्नै किमे कहंदी तो कोनी होगी वा। मन्नै कदे एकली खेत में ना भेजी। अर इब वा सासरै जा रही है, बिगाने लोग, बिगाना माहौल, बिगाना घर, एकदम क्यूकर वा अपणावैगी नै? ओहो, तैं भी तो आई होगी बिगानी किसे टाइम में, तू भी तो लगी होगी। फेर मेरै तो तेरी बेबे थी, हाँ। तेरी माँ थी, उसकै तो सासू को नणदी। तो जिद अच्छी बात है, तेरी छोरी खातर तो बड़ाई की बात सै बावली। अगर सासू अर नणद होंदी तो तन्नै बेरा तेरी छोरी तै के शिक्षा दे राखी तन्नै, वही गुल खिलावै। रहण दे, मेरे ऊपर बुराई थोपै सै। बुराई के थोप दी, मैं तो साची बात कहण लग रहा हूँ। पर एक बात बताऊं, छोरी राजी खुशी है, बार बार फोन ना करया कर। मैं क्या ना करूंगी, तै भी कर लिया कर एक आधी बार। मन्नै भाषण देवै। मन्नै फोन दे रखा है, देवै कौन सा फोन है? वो छोरा लेके कर ले फोन। हाँ, छोरा ले। कोनी। मेरी तो चौधरी गेल बात हुई थी, करवा दी थी प्रदीप नै। अच्छा, चौधरी गेल मन्नै नहीं बताया, छोरी बटेऊ के ब्याह राखी सै, चौधरी के ब्याह राखी सै? ओहो, घर विधि की तो देख बड़े आदमी बताया करें। अपनी बेटी तै सौ बतलावै दुख सुख की, टोटा नफे की, हारी बीमारी। अरे तो तै रही। चौधरी गेल बतला लिया। तो तै रही बतलाण नै। 20 बार, 20 बार बता दी, 20 बार बता दी, 20 बार बता दी, अक मेरा फोन काटै सै वा, 20 बार बता दी। अरे तो मैं फोन में जाके बड़ जाऊं के? फोन काटै मेरे बस की बात सै? अक फोन ना, न्यू कह दियो, फोन ना काटण दिया करो, चालू रहण दिया करो, इसकी माँ बात कर ले पूरी, जित जाके फोन काटियो। तो इस तरह करे है, जणू वो फोन वाला करे का वो। हाँ, एक्सचेंज है। हाँ। मैं कह दूंगा। हाँ। तेरे फोन लिकड़े या बात है। हाँ। उड़ा ले मजाक। हाँ। जणू उसमें लाग रहा सै। हाँ। अक तार हटा दे सै। बस रोना तो यो ही सै। मैं उसमें लाग कोनी रहा, अगर मैं लाग रहा हूँ ना, तो तेरे लिए फोन के तो सारे तार काट दूं मैं। रहण दे ना, पगड़दारी ना कौन लगावै था तन्नै, खूड पाड़ लोगां की और अपना गुजारा कर। अरे हम तो टाइम ले गए बटेऊणी, हम तो टाइम ले गए और छोरा सब क्या आला कर दिया, आई समझ में? अगर तेरे लिखा पे चालूं ना, तो यो काम कदे भी कोनी हो। रहण दे ना स्याणा, सारी जिंदगी मन्नै तो तेरे गेल रहना पड़या, लटका सोड़ बंदे। तो और किसे के रहेगी? मेरे रहेगी, ब्याही तो मेरे आ रही। आए माँ, क्यों छो माँ, और के बात होगी? ए बेटी, तेरी सासू नै तो तू जाणे है ना, या बोलण में बहुत तेज सै। या आई पंचायतन, पूछ ले तेरे ससुरा पर दुख, मेरा तो बस की बात कोनी थारे तै ज्ञान देना। हाँ, तो सही, न्यू तो मन्नै भी सुन ली, अक निशु नै बुलाण की कहो हो। अर माँ, और दिन सी तो आई थी, अर फेर बुलाण लाग रहे हो। उसनै घर समझण दो, संभालण दो, के जरूरत सै बुलाण की बार बार? तेरे किमे चार कान नहीं सै? इब्बे तो मन्नै कही ए कोनी है, अक निशु नै बुला लियो। सही बेरा पट गया मन्नै, अक भाभी किसे की कोनी। क्या? मन्नै न्यू कही है के छोरी नै बुला ले? तो न्यू थोड़ी कही सै, पर चलो। फिर ये कहण लाग रही ना, कोनी कहता। तो सुनी होगी जित कही है ना, क्या जिक्र करे थी या? तुम्हारी ये बात सुनती रह के। ए माँ, इतनी ऊंची बोलोगे तो बाहर गली ताईं सुनाएगी। मैं तो मेरा मुंह। मैं तो फिर भी घर में रहूं, और फिर कानां में के रुई ठोक ली हुई। हाँ, तो या बड़ी सुनगी, तन्नै अक निशु नै मंगाण की कहवै। काल ताईं तो आई थी, तू तीसरे दिन तिगना ठाए रहवै, तेरी माँ का फोन आया रहवै, कदे तेरी भाभी का, कदे तेरे भाई का। मैं तो कदे ना कहूँ। कोई काम हो जद्दे फोन करे हैं, जद्दे बुलावे हैं। Our new तो मेरा भी जी ना करता घर ते बाहर जाण नै। क्यों करा था, आड़े सब किमे सै। हाँ, अरे काट दे, काट दे तू घर ते इसने। खाण नै ना, ना थारा। तू काट दे, तू तेरे चाहे या के छोरा ढूंढ उजड़ जा। मैं क्या ना चाहूँ थी, स्याणा, मन्ने तो फोन की के कह दी, तमने तो राम कै अड़ा दी। तो राम कै अड़ा दी, तन्ने टूक खाणे सै बुढ़ापा में, क्यों उसमें टोटे गेरण लाग रही तू? ना, मन्ने फांसी खुआ दे बुढ़ापा में, टूक खा ले, खा ले, पेंडा छूट जाएगा। कोनी पेंडा छोड़ूं, तन्ने मार के मरूंगी। हाँ, बस, हाँ। या तो कसर रह गई, तू मार दे ना मन्ने। मार के दे दे घेटी में गूंठा। अरे कम से कम सबर हो जाएगा तेरे। मेरे गेल हाथापाई करने की जरूरत ना है। लुगाई बरगा। चाल जा परा ने। ना, के करेगा? बना रखा हूँ लुगाई बरगा तने। क्योंकि तै मर्द आएगी ना मेरे, मैं तो लुगाई बनना पड़े। ढूंढ बसाना हो ना आदमी ने, तो नीचे खेंचनी पड़े। मैं तो नीचे खेंच खेंच के जो टाइम लिया। ओहो। आगे ढंग तू बसण कोन दे, देख गया मैंने ढंग तेरा। ढूंढ बसाऊ, तू है ढूंढ बसाऊ। मन्ने तो हाड काले कर लिए कमांदे कमांदे, मेरे तै तो यो ढूंढ बस्या ए कोनी, तेरे तै बसा सै ताशां का पिट्टू। तू न्यू बता, कान लगाए रह सै ना, म्हारी रांडी रंडी बारे एकले छोड़ेगी के नहीं? तो माँ, मन्ने तो उम्र गुजर गई म्हारी तो, पहले तो उसकी माँ छाती फूक्या करदी, फिर उसकी औलाद होगी, अर इब तू आगी म्हारी जासूस, कदे दुख सुख की बतलाण देगी कोनी, मेरी छोरी के बारे में बोलण देगी के नहीं? तो माँ, दुख सुख की आराम तै भीतर बैठ के बतलाओ। अपना काम कर ले ना, एक थप्पड़ का धन सै, मारूंगी तो तीन बार नमस्ते बोलेगी। तो माँ मार ले, गलती हो तो मार ले, बिना बात थोड़ी ना मारे। या गलती सै के सै, बुलाण की कहो सै निशु ने। तो माँ रोना पड़ गया थारे। मैं तो काम की समझाऊं हूँ, अर मन्ने ही सुणा दे सै या बुढ़िया तो। कितने ही समझा ले, किसे की ना माने। वा बेटी चली गई, जद भी उस्से का नाम रह जबान पे। अपना आदमी ने किमे ना समझदी। ले खैर, आप भुगतेगी, मन्ने के लेना देना है। के चाल री? काम करूँ हूँ, कित जाऊंगी मैं? भींता में टक्कर मारूंगी? ढंग तो तेरा ऐसा लागे सै जणू टक्कर मार दी हो। हाँ, एक यो काम बच रहा है, इसने और कर ल्यूं। देख, माथा मारे ना, मैं नींद में दुख माथा मैं मारूं, तू मारे है? खड़ा चाली, बोलण का लहजा यो तेरा। ये बात, कही बात सुन लेगी? सुना। पानी घाल दे तावली, नहाऊंगा मैं। और रोटी बना दे, खा के ना पड़ूंगा। मैं ना करती। बोले, मैं ना करती, या कौन सा गाम की राही सै? जो से गाम में जाणा हो ना, उस गाम की राही सै या। मैं ना करती, फरकी बना राखी हूँ तमने तो। अरे तो बहू बोल ले, काम करती अच्छी लाग्या करे, न्यू नाटती अच्छी ना लागे। चाकी चला राखी है और उसमें टाइम लागेगा मन्ने। अरे तो एक के बाल्टी भरनी सै, ड्राम ना भरना। तो यो तो बाल्टी तू भी भर सका है। मन्ने और काम सै, मैं तेरा वो काम काट दूंगा। अच्छा, मतलब अपना काम तो जरूरी है, मेरा काम किमे कोनी, तन्ने और काम हो गया, मन्ने एक भी कोनी। तू है ना कोई शामी ना बोले, देख। क्यों ना बोलूं? घणा मजबूर हो लिया हूं मैं। क्यां तै मजबूर हो लिया? क्या कर दिया मैंने? घर ना होने तेरे वे डोंडरे पावै सै, तू साफ नाट जा काम ते। काम करूं और फिर डोंडरे भी मेरे दिखे हैं, तमने तो बढ़िया फ्री की नौकरानी ठहरी है। इस जुबान ने बंद करा है कि मैं करवाऊं? या बात तो है ना, दिमाग में तै काढ दे कि तू मेरी जुबान बंद करवा देगा। मैं अपनी जुबान बंद ना करूं। मेरी बात सुन, भतेरी बर्दाश्त कर ली सै, मान जा ना, ठुआ मेरा। ओहो, बर्दाश्त तम करन लाग रहे हो। अरे, के रोला कर रहे हो? रोला कोन करते, धोक मारूं हूं इसकी। भाई, देख, गाल में सुणे यार, आंदे जांदे ना कान लगाई जा। गाल में सुनेगी, इतनी ऊंची बोलण लाग रही है। तो ऊंची भी मैं बोलूं। ए, अरे। बाबू। के ज्ञान करके रहेगा? हैं? बस लेण दी इस घर में। तो मन्ने क्या कर दिया इसा? क्यां तै थप्पड़ मारे इसके? सी गलती में मारया सै। तो थारा भी थारी गलती पे लग गया है, ठीक सै? अरे तो हद पार हो जी। अरे, अरे टिक जा, मसा परथाला तेरा यो। ओ बाबू, टिक जा। इसा परथाला की जरूरत कोन्या मन्ने। क्यों दर दर दे? आए, ए निशा, क्या है झोला छोटी छोटी बातां पे? क्यों? छोटी बात सै बाबू या, जो इसने ठा दिया और वो भी तेरे आगे। अगर तन्ने मेरे तै किमे कहना था ना, तो अकेले में कह लेता, बाबू के आगे ठाणा जरूरी था? और जब थप्पड़ मार दिया है ना, तो इब देखिए, इब दिखाऊंगी तन्ने दिन में तारे। यो ठा लिया बैग और जाऊं अपने घरां। तेरे में दम हो ना वो कर लिए, और तेरे में दम हो ना वो कर लिए। बेटी, हाथ जुड़वा ले, यो कदम ना ठावे। क्यों? और इस घर की इज्जत सै ना तेरे हाथ में है राखनी। मेरे हाथ में कोनी बाबू, या इज्जत तो थारे हाथ में थी, ठीक सै। तमने तो कितनी नूर समझ रखी थी, अक मैं तो आए गए घरे की हूँ, मेरे आगे पाछे किमे कोनी, पर तमने इब बेरा लाग जागा कि मैं के चीज सूं। गित्तले बुलाओगे? जा। जाण दे। अरे तन्ने यो के करे? हैं? पर घर बसाण खातर तन्नै के बेरा के के करणा पड़ जाया करे। बाबू, एक बात बता, भतेरी डांट सुण ली, तू ना बतावै, मन्नै बेरा कोनी पाटैगा? तो और सुण जांदा, उसनै अपणी बळ कर लेंदा, उसके बळ हो जांदा के? घर बसाण खातर है ना, हाथी रोटी पोणी पड़ जाया करे एक टाइम। पहले ही पोया करता, इब पो ल्यूंगा, गुलाम ना बण्या जा मेरे पे। जाणा पड़ेगा भाई। कित जाणा पड़ेगा? जाऊंगा, चौधरी तै मिलूंगा, चौधरी तै मिलूंगा। कित्ते जाणे की जरूरत ना है, बता दी तेरे ती। बावली बात ना करे, लोग हंसाई हो जाएगा हमें। किम्मे कोनी होवे, आ जाएगी आप धक्के खा के। घणी टेंशन लेने की जरूरत कोनी। छोरी किसे घर नै ना खटाया करे। तेरे गाम में आ ली मैं, और कड़े आऊं थी? अरे तू नू बता दे, मन्ने बाहर आके फेटा है कि मैं घर नै आऊं? यार, मैं मजाक कोनी कर रही। तू घर नै मिलेगा, नहीं तो मैं आऊं। ठीक है, तेरे पे ना आया जावे, मैं आ जाऊंगी। यो कष्ट तू क्यों करे है, मैं कर लूं। ना ना, क्या ना आवे है, मैं आ ए ली, तेरे घर नै आ ली, कोई बात कोनी। हाँ। रुक जा, कड़े जागी और? जाऊं कड़े थी, जब फोन पे मैं नू कहण लाग रही, तेरे गाम में आ ली, आ जा उरे नै, आ जा उरे नै, आ जा, फेट ले अड्डे पे आ जा, हैं? तो आ गया रे, इब कर ले बात, के करणी है? आज कुकर याद आ गई तन्ने मेरी? अच्छा, जणु तेरे बात कोनी होंदी, एक दिन बात कोनी होई तो इसका मतलब नू कह देगा, आज कुकर याद आ गई तन्ने? तो आज भी बातें कर ले रे, आड़े कुकर आ गई? बैग लेके आई हूँ और उड़े तो मैं छोड़ आई उन्ने। छोड़ आई? हाँ। जी तो बड़ी तावली ने ब्याह कर लिया तन्ने, तावली छोड़ आई उसने। तो मैं के राजी थी ब्याह करवा के ने, घर आळां ने कर दिया था और तन्ने अपने घरां बात ना करी थी तो मैं के करती? ब्याह करा के तो राजी थी ये तैं, जिद्दे करवा लिया तन्ने ब्याह उसके तै, ना मेरे गेल कोन कराया। इन बातां ना छोड़, इब तू नू बता दे, घरां लेके चालेगा कि ना लेके चाले? तेरा दिमाग खराब हो रहा है, घर न बड़न देंगे? ठीक सै तो ना घर ने लेके जाता तो मैं भी देख लूंगी अपना कोई कुआ जेरा। डट जा, घर नै ले जाण तै नाट्या हूँ, और घणी जगह है। हाँ तो फेर नू कह देना, अब घरां ना लेके जाऊं मैं इबे। चल। नू थी मौसा बात तो, घर के कहण लागे, भाई छोरी नै आए कई दिन हो गए, अर तामी जा आओ, अर उन्नै फेट भी आइयो, अर अपनी छोरी नै ले भी आइयो, दो चार दिन वा उरे घूम जाएगी। लेण आएगी। यो आप चा के हाथ लेके आए हो? तो और कौन सा लेके आओ? और कौन लेके आया होगा? अब मरवे पे रही रहे। के बात है? क्यों निशु, और काम पाछे कर लेती ना, रहने दो, काम पी लो। अरे चाय बनाने का तो उसका भाग बना है। अरे बुलाओ, मैं समझाऊंगी उसने। बेटी, एक तो स्या बना फिर ना, यो तो यो बना के ले आओ। उसने दो तीन दिन होए घर ना गई ना। नहीं हो तो घरां किसके बिक्की मौसा वा? थारा गई है घर ना, मैं तेनू कह गई, मेरी माँ का फोन आया है। आज सुबह जाऊं मैं, दो दिन हो गए। बावले तो नहीं हो गए आप? वा घरां होवे रे, तो मैं क्या ना पांठ है कि उरा आऊं रे? तो एक बात बताओ, हम बावले तो कोन्या। एक बात बताओ, कोई लड़ाई झगड़ा है थारा बीच में, कदे किसा सही नहीं भी होगा? ना, ना, बावली है के? सहेली के क्यों जाओगी? किमे बात होगी तो वा बताओ रे। अर तमने भी इस चीज का इतना ख्याल कोन करया अक भाई वा आड़े तै गई है, उसने राजी खुशी की पूछ लिया, फोन करके पहुंची है कि ना पहुंची है। बेटा, इसने तो टाइम कोनी मिलता और मेरे को फोन कोनी। मौसा, या कौन सी बात होगी? अक टेम कोनी मिलता, आदमी ने इतना टेम तो मिला ही है। अक भाई गई ना उसने घंटा, 2 घंटा, 4 घंटे हो लिए, तो नू तो पूछण का हक बना है। अक भाई घर तक कोई गया है, पहुंचा है कि ना पहुंचा है? मैंने पूछ लियो ना, फिर नू कोनी भाई, पढ़ी लिखी है, स्याणी है, नू थोड़ी बालक से वो। बाबू, फोन मिला था, फोन बंद आया, मैंने पूछ के बैटरी लो हो गई होगी फोन की। अरे यो तुम घरां और मेरा नंबर कौन था? नंबर में तो सारे के थे, मैं खेत में काम लाग गया था उस टाइम। 3 दिन हो गए ना पानी लगांदा खेत में, दिन रात खेत में पड़ा रहे। तो हमने तो थारा पानी देख लिया, छोरी तो म्हारी गई, थारा के गया? हाँ बेटा, या चिंता तो म्हारे भी होएगी, बालक तो म्हारा भी गया है, और थारे तो घणी म्हारी थी वा। मौसा, थम बड्डे स्याणे सो, थोड़ी सोच ते, एकली खंदा दी वा छोरी, नई नई हूँ सै, अर घणा टेम ना था, तो एक दिन का टेम काढणा था। अमित जी छोड़ आवें, अर नहीं तो फिर हमने बता दियो फोन करके, हम आ जावें। के कहो, फोन करके बता दो? उसने इतना मौका दिया है कोन्या, तावळ इतनी मचा दी। भले मेरी माँ की आसंग कोन्या, मन्ने जाण दे। मैं तन्ने नू कहण का मौका भी ना दिया अक चल मैं छोड़ आऊं। बोल्या ना, आपे चली जाऊंगी मैं तो। मैं तो नू कहूँ, जो होणी थी वा तो होगी, इब के करां? माँ बाबू ने के जवाब देवांगे घर ने जाके? उरे वा सै ही कोन्या, कित गई फिर? जवाब के देणा है, पहलां तो घरां चाल, अर घरां जाके माँ बापू ने बतावांगे, रिश्तेदारियां में फोन करांगे, और तो बात सल्ला नहीं घलेगी, तो फिर थाने में भी जाणा पड़ेगा। थाने में जाणा पड़ेगा। तो और जाबता के है, दो दिन हो गए बतावां, छोरी घर ने कोनी गई है, उरे भी कोनी। ठीक सै तो चलो, वार ना करो। ठीक है मौसा, ठीक। म्हाम तो जावां हां, अर ताम भी कितिया फोन घुमा ल्यो, बेरा पाड़ ल्यो। ना देखां रिश्तेदारी में भी। ठीक है, हम भी चल। हांडांगे। अरे छोरा, तै नाट्या था अक थप्पड़ ना मारे इसके, अर कोनी मान्या तै। तो बाबू, थप्पड़ ए मारा सै, गोली ना मारी मन्ने। गोली लागी या तो अपणे लागी रे। मेरी बात सुण ले, वा घर की इज्जत थी अपणी, अर इज्जत सै। इस बात का कित्ते भी खबर नहीं होणी चाहिए अक म्हारी बहू और किते गई, घर कोनी गई। छोरा बहू जाई ना तो फोन करया हुण ने, पूछी सै के ना? मेरा तो जी घबरावे है, माकल माकल हो रही है। तेरा तो हमेशा जी घबराया करया करे, तू आकल बाकल होइए रहे, क्योंकि काम की बात आवै ना, जितरा या होए जा है। स्याणा, काम की बात कोनी, मैंने सारा काम कर दिया। काम कर दिया, परेशान करे है। आज तो फंसी है तू, इब के तो बकरी फाटक में आई है, आज वो बहू गई ना, मैं तन्ने बताऊं, एक डेढ़ महीने डट के आवे, उसने घरां भेज दे। इस तरह बोली मारे, जणु मैं तो कागत्यां में तै लिकड़ी हूँ, कदे काम करया ही कोनी। मन्ने नू बता, या बनड़ी इब आई होगी, तेरी माँ का खसम करया करता के काम? 4 बजे उठ के लाग्या करती। मेरी माँ तेरा भी छेड़े बिना मन्ने अतरा सुहाणा है। मेरी माँ ते नहीं जागी ठीक सै ना, मन्ने के ताता चिमटा लगा दिया तेरे। लागी रे चुरड़की। चुरड़की? तू बात तो इसी का है, तू तरला बासण खोद मारया कर, सारे पड़ जाए ऊपरले। तेरे के लिए तो वो हो रही है, अक म्हारा कुत्ता तो। हाँ। ताम ही और लड़ लियो उरे। क्या हो गया? माँ निशा उड़ै थी ए कोनी, आवे थी किस परे? ठीक कोनी। हाँ, दो दिन हो गए उसने उड़ै तै लिकड़ी ने। दो दिन हो गए? के बात कहण लाग रहे हो? कदे उड़ै जा रही उनके किते रिश्तेदारी में, मजाक कर दिया हो कदे? कर दिया होगी, लुक रही होगी किते उड़ै। वा उड़ै थी ए कोनी माँ, अर उसका सुसरा नू बोल्या, थारे जा रही है वा तो, दो दिन पहले गई सै, पूछी कोनी इब ताई। म्हारे जा रही है? स्याणा, कदे मार मुर के दाब दी हो मेरी हाँ, छोरी। मार मुर के दाब दी तो उल्टी सोच ले पहलां। अगले तो नू कह है, अक उरै तै फोन करके नू कह है अक भाई मेरी माँ की तबीयत घणी खराब हो रही है। अरे कसूर आले न्यू कहा करे स्याणा, बेरा पाड़ लेना है। बेरा के पाड़ लिया? मेरे तो बात ही समझ में कोनी, इसी बावली थोड़ी है यार छोरी वा। अगर उड़ै नाम लेके आए तो घरां आवै सीधी, और कित जाती वा? ये मन्ने कोनी बेरा, किसे रिश्तेदारी में फोन करके नू पूछ ल्यो, कदे बुआ के मामा के बिकी हो। हैं? बावला रे तो एक ही कदे गई कोनी किते। ए माँ, मन्ने तो पूछी भी थी उनतै के लड़ाई लुड़ाई तो ना होई सै घर में, नू बोले ना कोई लड़ाई ना होई, राजी खुशी गई थी वा तो। अरे अगले तो बेचिंता बैठे हैं, उनकी ओड़ तै तो उरै आ रही है। अरे फिर फोन तो कर इसका देवे। माँ, हमने सारी कह दी, इब आगे की सोचो है कि किसको मिलाना है, कि पूछणी सै, अब थाने में जाना है। अरे थम ओड़ै तै आके ला ला करके पूछनी तो पता म्हारी छोरी कड़ै है। तो तन्ने के लागे है माँ, मामी प्यार तै बात करके आए हम तै। के बेरा, जब न्यू चौड़ा हो रहा था, छोरी का सासू को ननद, मन्ने तो न्यू लागे उस चौधरी ने, वा चौधरी ने भी न्यू मारी है। क्यों फालतू की बात करण लाग रही है? जित तो मैं कहा करता तू फोन ना करया कर, पर तन्ने क्या ना, तेरे तो आड़ कोनी पड़या करती। आज देख लिया वो नतीजा के लिकड़्या इस बात का। मन्ने के नतीजा कर दिया स्याणा, मन्ने तो तेरे नाटे पाछे फोन करया ही कोनी नी। माँ, इब आपस की लड़ाई छोड़ दो, इस बात का समाधान घाल ल्यो, छोरी सै कड़ै? भाई, छोरी का तेरी माँ ने बेरा है, और कौन जाणे छोरी के बारे में? तेरी माँ ही जाण सके उसके बारे में तो। मन्ने के बेरा स्याणा छोरी का। एक बात तन्ने बेरा होगा, उसका सुसरा कह था अक बेटी तेरी सासू का फोन आया था। देख। अक मैं बीमार हो रही सूं, आजा बेटी। स्याणी बात सुन। रुक जा, उसका सुसरा तो फोन करे था कि मन्ने। अरे सुसरा का मार गोली, मैं तेरे तै पूछूं, देख। बोलता क्या तो कोनी कोई, मन्ने कोनी करया फोन। कदे फोन कर दिया हो तन्ने? अरे तू देख, मजाक की हद होया करे। अगर देख कदे न्यू को सोच भई छोरी न्यारी करवा दूं, इस तरीके देख ये बात सै गलत है। अगर कोई बात हो तो बता दे मन्ने। अर माँ कोई ना चार सुणा लिए, साची तो बता। हाँ। कित भेज दी तन्ने वा फोन करके? फिर आखिर में कालजा पकड़्या जा रहा, मेरी छोरी कड़ै, मन्ने कोनी बेरा। बाबू, मन्ने मैं बताऊं, थाने में चल। प्रदीप, तेरे हैं? बेटा, मन्ने ना बेरा। ठीक सै माँ, मन्ने सै भरोसा तेरी बात पे। और कोई चारा नहीं। थाने में चाल के बेइज्जती करवाओगे तुम्हारी। तो बाबू, ना मिलेगी छोरी, जद घणी इज्जत के झंडे बधेंगे। कित बड़ेगा? किसने मुंह दिखाओगा? बड़ लिए। कित गई छोरी? अरे बड़ लिए, तेरी माँ ने बाड़ दिए। तेरी माँ रखा करती उसने हर काम में आगे। तन्ने सीधे मेरे पे ब्लेम लावे है। अरे ब्लेम और किस पे लगाऊं? तन्ने कदे कहण दी कुछ थी, बकवास करण लाग री, इब कैसे काढ के दिखावै? बाबू तू खड़ा हो ले, चल मेरे साथ। आड़ै लड़न का कोई फायदा कोनी। मान जा। चल एक बारी। आ जा। बता दे भी कोई बात सै तो। बता दे कोई बात सै तो। अरे मन्ने बेरा कसूर की भरी पड़ी है या, इसमें परोळ लाग गया मन्ने। जा माँ, देखां किमे। मेरा क्यों झूठा नाम लाओ सत्यानाशी? ओ बाबू, ले खड़्या। आड़ै लड़े का कोई फायदा कोनी। मैं झूठा नाम लगाऊं तेरा? मेरी सासू की रांड, उसे दिन काट दूं ना तो बढ़िया था। चल मेरे। आज यो दिन कोन देखणा पड़े। आ जा। हरामखोर है। हेलो भाई, कही तो थी तेरे ती, हो जाएगा काम, कोई दिक्कत कोनी, तै पीसे लेके आ जाइए बस। हाँ, मेरे धोरे है आड़े करने की। आप रुपये पूरे लेके आइए। छोरी तेरे धोरे फोटो भेजी थी रे। हाँ, हाँ, ठीक। रुपये याद करके भाई। ठीक। ले भाई, भगवान इसी मौज रोज कर दे तो पूरे ना हो जाएंगे। हफ्ता में एक इसी छोरी आ जाए बस, अपनी जिंदगी में पूरे। ले भाई, सौ काम रह गए, कदे किमे अर कदे किमे। बाबू। निशा? हाँ बेटी। बाबू, मेरे तै गलती होगी अर मन्ने माफ कर दो। मन्ने थारी गेला भी बहुत गलत करया। मैं थारे पाँव पकड़ूं बाबू। खड़ी, खड़ी। इस बात का म्हारे घर आळां ने ना बेरा लागणा चाहिए कि मैं आड़े ना थी। बेटी, घर आळां ने तो बेरा लाग लिया। अरे एक बात बता, हाँ बेटी, तन्ने 5-6 दिन हो गए, इब ताईं थी कित? बाबू, मैं रास्ता भटक गई थी, पर मन्ने ऐसा कोई काम ना करया कि जिस तै तमने समाज में न्याड़ नीची करके चालना पड़े। मैं मानू, मेरे तै गलती हुई, मैं घर छोड़ के चली गई थी, पर बाबू, हाथ जोड़ूं, मन्ने मेरी गलती का एहसास हो रहा, माफ कर दो, एक मौका दे दो मन्ने। हाँ बेटी, ना तो तन्ने तेरे पीहर की सोची अर ना तन्ने इस घर की सोची, हैं? के जवाब दूंगा मैं गाम आळां ने, बेरा पड़ गया तो इनकी बहू बाहर जा ली पाठा है कि नहीं? बाबू, किमे भी कर, पर उस घर में मेरी इसी इसी इज्जत बनवा दे कि मैं नजर मिला के उस घर में जा सकूं। अगर जो उन्हां नू बेरा लाग गया ना कि मैं आड़े ते चली गई थी, तो वे मन्ने जीते जी मार देंगे। और मेरे ते गलती हो रही है, मैं पां ठा के लिकड़ी आड़े ते। ठीक सै बेटी, उनकी इज्जत वही म्हारी इज्जत सै। अर अमित जा रहा है खेत में, मैं फोन करके बुलाऊं, आ जा उठे, ना चिंता करत है, जा घर ने भीतर जा। देख, के बणी, अच्छी समस्या में फंस्या वजीर। उस घर की इज्जत और इस घर की न्यारी न्यारी इज्जत सै। हैं? या भी चलो बहू घर में आएगी, इसका भी रास्ता काढां किमे न किमे, अक दोनों घरां की इज्जत बची की बची रह जा। चलो जाऊं। के बात रे? के बात है? दरखास्त लिखवाया और के बात होती? दरखास्त लिखवाया। के रहा? रहा के था? जो हाथ में था वो तो करे आए। ये बाकी में के कार्रवाई करेंगे उनके ऊपर सै। फिर किमे कहा तो होगा उनने। कहाँ के थे? टोण कहते, हम तो कह दी, बोला, "टोवांगे जी, पता लगते बता देंगे आपने जिस दिन मिल जाएगी।" इब न्यू थोड़ी सै कि हमने ठिकाणा बेरा था, फलानी जगह जाओ, सै ले आओ। पुलिस का काम सै, पुलिस अपने हिसाब तै करेगी। पुलिस वाले काम तो करेंगे, फिर उसमें बदनामी भी तो कितनी होगी। देख, घर का नै ना बेरा, उनके घर की छोरी कित सै। बेटी, या बदनामी माँ करवाया करै। राम राम। राम राम। राम राम चौधरी साहब। निशा, थम न्यू कहते कित गई निशा, या रही। हाँ जी, इसा मजाक करया करें के? चौधरी साहब, यो के था? बेटी, कित खो गई थी तू? सारे मन्नै न्यू कह, तेरी माँ नै बेरा। तू न्यू बता, मन्नै बता के लुकी थी के तू? माँ। मेरी बात सुनो जी, ना तो लेके आई थी उठै तै उरै का, अर रास्ते में इसकी बुआ का फोन आ गया, वा हो रही थी बीमार, सीधी उठै ही भाज्जी। फिर बेटी, तन्नै बता के तो जाणा था ना। देख ले स्याणा, मैं न्यू कहूँ थी ना, मन्नै ना बेरा, अर थम मेरे गल में घल रहे थे। एक बात बताऊं चौधरी, दाब्बा है ना खराबा करया करै। अर थम बात नै दाब्बो हो, थारा बड़प्पन है, क्योंकि थमनै ना घर में बहू की अर बाळक की जरूरत सै। के बात सै? तेरी छोरी तै पूछ, साची बता दे, ना घेटी में गूठा दे दूंगा। बस, आज तक है ना तेरै पांच आंगली कोनी लगाई है, अर आज जान तै मार दूंगा, क्योंकि इज्जत की बात आ रही छोरी। बाबू, इसी कोई बात कोनी। रुक जा! इसी कोई बात कोनी। चौधरी। तेरी माँ नै सह दे राखी थी ना, उसका नाजायज फायदा ठा लिया तन्नै। हम न्यू कोनी बोल्या करते, कोई बात कोनी, छोरी की जात सै। पर तन्नै है ना, म्हारी इस छूट का इतना नाजायज फायदा ठाया है। तेरे कॉलेज का मन्नै बेरा कोनी के? हाय, यो छोरा कूक्या करता तो भी मैं इसनै दबड़का दिया करता, अर तेरी माँ कदे कहण कोनी दिया करती किमे, या बहू किमे कहंदी तो कोनी सुणन दिया करती। हाय, तू अर तेरी माँ लाट साहब नहीं सो इस घर में। स्याणा, मन्नै तो काम खातर धमकाई हो कि इसनै काम की ना कहवै। अक मन्नै न्यू कहा, इज्जत के बट्टे लगाए। इज्जत के बट्टे कोनी लगाया करते, जिसनै न्यू बेरा पड़ जा ना छोरी नै कि मेरी माँ मेरे कानी सै, तो वा खुली होके चाल्या करै, क्योंकि ना तो बाप नै बोलण दिया, ना कदे भाई बोलण दिया, अर ना कदे भाभी नै किमे कहण दिया। यार, इसमें माँ का ही कसूर है के, न्यू बताओ ना तुम। और कसूर किसका हो है? और कसूर किसका हो है? बावली बात। माँ समझै है बेटी नै सब तै ज्यादा, बाप तै ज्यादा। अरे माँ, बेटी का घर पाड़न में है ना, सब तै ज्यादा हाथ ही माँ का पावै है। लेण दे, बोल्या मेरा फोन पे बातें कोनी करदी, काट दे है। हाँ जी, के बात हुई फिर? पाँच चार दिन रह आई तो। मौसा। चौधरी साहब। बाबू। निशा। सही कहवै बाबू तू, ये तो बात नै दबाण लाग रहे। हकीकत तो मैं ये बता दूंगी के है। मैं उस घर तै गई थी अर मेरा एक फ्रेंड था, तो मैं उसके घरां चली गई। अर जब मन्नै नू बेरा लाग गया ना कि वो तो मन्नै बेचण की तैयारी कर रहा है, मैं अपणे घर नै उल्टी आ गई। अर मेरे तै गलती होई है, चाहे तो मन्नै काट के दाब दो, मैं किमे ना कहूँ। पर माँ, तेरी इतनी सी गलती है बस कि तू अपनी बेटी नै हमेशा छाती कै लगा के रखा करती अर बहू में खोट काढ्या करती। अगर यो थप्पड़ जिस दिन या बुढ़िया कहती ना, उस दिन मार दे ना, तो आज यो दिन कोनी देखणा पड़ै। कोई भी माँ अपणी बेटी नै न्यू ना कहंदी कि तू काला मुंह कर आइए। वो अपणी बेटी नै न्यू लाड करै है कि अगला घर इसा सत्यानाशी मिल जा कदे। पर न्यू या शिक्षा मन्नै दे है के तेरे तै? ना जी। फिर रोला ना। माँ के ऊपर क्यूकर दाग लागे सै, बाप पे क्यों नहीं लागदा? खून तो उसका हो सै वो। अर के कमी थी? कमी थी के बटेऊ में कोई? हैं? मन्नै इसा कोई गलत ना करया बाबू, घर तो गई जरूर थी, पर थारी इज्जत कै दाग ना लागण दिया। बेटी, जब छोरी घर तै बाहर निकल दे ना, उसे टाइम बाप की पगड़ी जो सिर पर धरी हो ना, इसकै ठोकर लाग जाए। पर तन्नै कोनी समझ इस चीज की, क्योंकि समझाण का मौका था ना, उस टाइम या कहण कोनी दिया करदी। अर तू मन्नै एक बात बता छोरी, घर में बहू तो या भी आई है उरै, या भी तो किसी की बेटी होगी। तमनै जो इसकै गेल्यां करया, या गई के उरै तै? इसनै तो कोनी पाटा। या रही होगी इस घर में। रही है भाई, पर मेरे तै गलती हो रही है, मैं कुछ ना कहूँ। बाबू। तुम माफ करो तो ठीक, अर मारो तो भी ठीक। ठीक सै जी, देखियो कितनी रोण लाग रही है अर गलती मानण लाग रही है, अर अपनी तो घर की सै, कर दो ना माफ। अर निशा, आगे तै ध्यान राखिए, अपणा घर बसाइए आराम। मेरी बात सुणो जी, हाथ जोड़ के कहूँ, इन दोनों घरां की इज्जत राख लो, किसी नै भेद नहीं पाटे। बाबू। चौधरी साहब, न्यू कहा करें, अच्छाई दो कोस और बुराई 100 कोस। किसे तै किमे कहण की जरूरत कोनी बाबू, गलती तो मन्ने कर राखी है, इसमें मेरी माँ का के कसूर है? माँ के लाड प्यार का तो फायदा मन्ने ठाया है। तम चाहे मन्ने माफ करो अर चाहे मन्ने जीते मारो। इसने जी को तो मारण की जरूरत नहीं थमने, या घर की इज्जत म्हारी है और इसने हम आप ले जावांगे। और बात सुन लो, बार त्योहार ने कदे याद करो तो अपनी ले आइयो, नहीं म्हारी इज्जत म्हारे घर ना है। ठीक सै जी। चलो जी। रुक जाओ जी, आज मैं भी एक सवाल पूछूं। हर जगह बेटी गलत हो, जब बेटी तो गलत कदम ठा दे तो बाप की पगड़ी के दाग लाग जाए और उस बेटी के संबंध टूट जाए। यही कहना चाहते हो तुम कि आज रिश्ता तोड़ के जावां, काल ने इसका बेटा किसी की छोरी ने फंसा के लिया भाई, आधा देश रंडा हांडे, ये राजी हो गए ने, और अपना ले कोर्ट में खुद जाके गवाह बन के और ब्याह करवा लिया। और जे मैं उसने ना अपनाऊं ना, तो मेरे भी यो डंडा दे दे। उसमें किसका कसूर सै? जब यो खून किसका है? दे जवाब। आज तन्ने मेरे ऊपर बड़े लगा दिया, अक माँ बिगाड़े है। इतना लाड बेटा का करे, इतना बेटी का। इतना एक, रुक जा, मेरी बात पूरी ना हुई है। ही वाह स्याणी आला, तन्ने सारे आरोप मेरे ऊपर लगा दिए स्याणा। एक बात बता, खून तो वो है ना, वो है बेटे में, वो है बेटी में। मेरा जोर तो तेरे पे चाले है ना। क्यों? मैं तन्ने कह सकूं ना। मैं तेरा अर्धांगी साझी हूँ। हाँ जी, देख। तेरा दुख है तो मेरा भी दुख है इस बात का। तन्ने भी कह सकूं, मैं तन्ने कह सकूं हूँ, औलाद ने कोनी कह सकदा। और बेटी ने तो बाप कदे कोनी कहवे, बेटे के पां काट देगा अगर गलत चालेगा तो। ना, ना, या बात हो ही नहीं सकती। बेटा के पां क्यूकर काट देगा, बेटा तो वंश बेल चलावे। देख स्याणी। अरे बेटी बिगाना घर की इज्जत हो है। क्यों? हम भी बात बिगाना घर तै आवेड़े हाँ। आज बेरा पट गया, लुगाई पैर की जुत्ती है तो पैर की जुत्ती है रहेगी। किसी बात करण लाग जा बेटी, अपना घर कमा खाइए। तन्ने बार त्योहार इस माँ की जरूरत हो तो मेरा कोला झांक लिए ना। एक काम करिए, जिस दिन मेरा पल्लड़ बिछे तो दो आंसू गेरण जरूर आ जाइए।